विश्वास भरोसा प्रेम ये तीनी ठार छे एमां सेती आचो प्रेमा ज मार प्रेमियर गौर भाई बंधो आज दाड़ो पण अगड़ी कोरिंतिर उतरम 13 महोत्सव 8 मोहरीती देवरी वाती ध्यान करते 14 महोत्सव मांती सदा थोड़ा से वाती ध्यान करला अब सेवेन आचो सांभळो 13 महोत्सव 8 मोहारी प्रेम हमेशा रचे आत्मार संदेश वतोय थम जाए तरीक्यार वाती वतोय थम जाए ज्ञान वतोय काम देने जो विजाए भाई बंधो सांभळे की वाती ने प्रेम हमेशा रचे विश्वास भरोसा उबर जावचे लपण प्रेम हर घड़ी रचे प्रेमा कन्नाई सदा हटेनी प्रेमाने मौत छेनी हाय छेनी ई प्रेमा आजरी दौड़मा काटो हुबरेरो कोनी जेरू वासूज कतराई को आदमी उंदेर प्रेमार जोड़ाने तोड़े रचे एकीती एक घण में विचारे छे आंकीर हंसू काढ़े छे लपण देवरो प्रेमा आदमीर प्रेमाती कतराई को नाड़ी वेन छे येसु क्रिस्तुरो प्रेमा शाश्वत वेन छे तो कतरा पापी रस्तोई येसुरो प्रेमा तोने प्रेम करो छे देवरो प्रेमा जगीर पर भरपूरो पानीर नहीं पड़तो रजना पापी चुको आदमी और पाप कन कजुको छदरीती प्रेमीर पानी न पड़जू देखले छे पण आसमान घणो चुको देवेर मोटो प्रेमार पानी ने थमाड़ सके नहीं देव जगीने कतराई को घणो प्रेम करतो छे आत्मार संदेश वतोई वाते वतोई थमजे ज्ञान कामदेनी जो विजय लपण आपणो येसुरो प्रेमा हर घड़ी एक ज वेन रचे येसुरो प्रेमा में कनाई सदा बदलावणी कन कजुको छेनी अगड़ी कोरिंतिर उतरम 13 महोत्सव 9-10 हारी आपण थोड़ा से वळकाचा थोड़ा से आत्मार वात करेचा पण भरपूर चुजोको आवजना पूरो छेनीजोको ठाल विजावचे भाई बंधो ये 13 महोत्सव में पौलु भक्तिदार देवर मोटो प्रेमीर काने आचो कळान आवजू मालम करू छे नाळनाळी कृपार वरमेर तोय काम करीवाळ सेवक वार्षिक बोजा पड़तोय उंदे मां प्रेमा न रतो नकाम कन पौलु आचो केतो छे येसु क्रिस्तु ने आपणो पूरो दल्ली मनेती प्रेमेती रीताणी धूक करनो पण जोरबारीती कोनी कृपार वरमे विश्वास भरोसा कन कजुको से आज सजुकोज लपण ये से ये जगरवड़ी सजुको विताणी छे स्वर्गलोकी मां इंदुती काई काम रेनी जेरो आसूज वो थमजाव छे लपण प्रेमा हर घड़ी रचे जेरो आसूज सेती घणो चुजोको प्रेमाती रेताणी प्रेमरो येसु प्रभु ने धोकेरो धायरो आपने कतराई को मोटो नसीब विताणी छे कृपार वरमे हमें छकन केलेताणी गर्रा बड़ाई कर जेती प्रेमाती रेताणी संगमीर कोशलीर वासु आचेर वासु बोजा पड़नो कन पौलु भक्तिदार कोरिंती संग में वाळीने केरो छे कृपार वरमे कतराई को रतोई देवर काने आपण मालम कर लीजुको रास कमतीज येसु क्रिस्तुर दीमो राकड़ा मा विश्वासुल से महिमा जीवनान लेताणी प्रभुर साथ रचे ईज भरोसा विश्वासीन ऋणो एज भरोसा थी देवने धोकणो एक दाड़र वक्ते प्रे आपण से देवडे जावाचा देवर साथ रांचा कजो भरोसा ऋणो ये भरोसा तो न छके विश्वासीओ देवर बेट बिटावो तमारे विश्वास में जीवने ने प्रभु में घट रकाड़ो अगड़ी कोरिंतिर उतरम 13 महोत्सव 11 मोहारी मां बाळक रुजना बाळकेर नहीं वाते कीधो बाळकेर नहीं चालो बाळकेर नहीं सोचो अब मोटो वेन बाळकेर काम छोड़ दिनो भाई बंधो आपण उम्र बढ़तो जाऊ करजो आपने मां बदलावणी कन कजुको दिखाव करजे हनुज आत्मार बारे मां विश्वासुल से देवी मां रीताणी घणो वेणो कन बाळकेर नहीं वाते करे छिनी कन कोरिंती संग में सजोको पवित्र उरकाण पौलु वाते करो छे आपण उम्र नहीं आपण चाल कोरचको हनुज आत्मार वड़ीती घणो वेताणी देवे ढईसी रेन बंचू करनो विश्वास में घटवेन रेणो अगड़ी कोरिंतिर उतरम 13 महोत्सव 12 मोहारी अब आरसी में देखा छू हम धुंधलेर नहीं देख रहे छा जना एकेर सामने एक देखा छा अब थोड़े से कज ओळखू छू जना देव मने ओळखो अत्रा मां पूरो ओळखू छू भाई बंधो अब आपने चुजोको आरसीओ पौलु ये उत्तर में लकोजोको दौड़ू में छीनी जनार दौड़ू में चुजोको आरसीओ मां धुंधलेर नहीं दिखावे अब वो तो
આરસીઓ આવચો દિખાવતોય આત્માર વડી સુજોકો ખબરે દેવેર કાણ સુજોકો ખબરે એ જગર વડી સુજોકો લોકોને ધૂંધળેરને દિકારી છે લપણ యేసు ప్రభు రాకడమా પડદા છીનજો પ્રભુના હાપણ મુંડેથી મુંડો દેખાંચા જના હાપણ સે ખબરીને આવચો દેખાંચા માલમ કરલાંચા વળકાણી વચ્ચે અગડી કોરિંતી ઉત્તરમ 13 હારી જતતાણી વિશ્વાસ ભરોસા પ્રેમ એ તીની ઠાર છે એમાં સેતી આવચો પ્રેમા જ માર પ્રેમિયર ગ્વાર ભાઈ બંધો પ્રભુ છજું જ આપણો પ્રભુને મુંડેથી મુંડો દેખતાણી પ્રભુર આંગણીમાં આપણી શ્વાસ કે જો લાભ છે આપણો ભરોસા રકાડે જો લાભ છે જેરવા સૂજ જના શ્વાસમેથી ભરોસાથી કાંઈ કામ રેની આપણને જના આબર્યનો જોકો પ્રેમા જ વિશ્વાસ ભરોસા પ્રેમ એ તીનીમાં સેતી આચો જોકો પ્રેમા જ કેન ફૌલું આચો માલમ કરું છે ભાઈબંધો ફૌલું ભક્તિદાર એ 13 હાસ્યમાં લકન દિકાળો જોકો પ્રેમા આપણું પ્રે કુણી દિકાળીએ કે ಈ ಪ್ರೇಮ ಯೇಸುರ ಪ್ರೇಮ ಯೇಸು ಪ್ರಭು ஒரு મોટો પ્રેમાને આપણું ઉપર દિકાળરો છે యేసు આપણું ઉપર દિકાળરો જો પ્રેમા જ యేసుર પ્રેમા મોટો પ્રેમા वो જ પ્રેમા હર ઘડી એક જ વેન જો પ્રેમા ஒரு પ્રેમા શાશ્વત વેન છે જેરવા સૂજ એ જગમાં જો સે આદમી લોકોને और જાન દિનો જે લગુ యేసు પ્રભુ પ્રેમ કીધો ஒரு પ્રેમા શાશ્વત વેન જો પ્રેમા और પ્રેમા હર ઘડી રચે આખરી દાડે લગુ આપણે નવું પ્રેમ કરતો રચે యేసు પ્રેમાને ઓળખો ભાઈબંધો ઓર પ્રેમાને ચાકતાણી యేసు પ્રભુને શ્વાસ કરો ઓર રક્ષણા પાવો આથી અગડી કોરિંતી ઉત્તરમ 13 હાસ્યો વેજારું છે અબ સેવેન સાંભળો 14 હાસ્ય મારે જા એ 14 હાસ્યમાં કૃપાર વર્મ્યુને કું આપણું વાળકમ કરનો કો ફૌલો આવચો કળાને આવજું કર્યો છે અગડી કોરિંતી ઉત્તરમ 14 હાસ્યો અગડી હારી પ્રેમીથી રેન કોશિશ કરો આત્માર વર્મ્યુને આશાથી કૂંતલો સેતી જાદા તમ દેવેર વાત કેર વર્મ્યને કૂંતલો ભાઈબંધો સાંભળી કે વાતીઓને સેતી ઘણો પ્રેમાથી રેન આત્માર વર્મે જોકો વર્મ્યુને વિશ્વાસુલ કૂંતલેનો પ્રવચન કર્યો કતો દેવેર વાતેના આવચો ગ્રહણ કરન આવચો સેને કળાન આવજું બોધા કરેલો જ આત્માર વર્મે નાળી છે આત્માર ફળ નાળી છે એ પરકેંતમ આવચો વળકણો પ્રેમ ખુશી શાંતિ ઓપક્યા દયા આવચો ફળ વિશ્વાસ સાદાપણ આશાના દાબન રેરો કનકજોકો જ એ આત્માર ફળ કૃપાર વર્મ્યુતી આત્માર ફળ જ આવચો વિતાણી છે વિશ્વાસુલ સજોકો હરી એક હા પણ આત્માર ફળ રાજ્યું બોજા પડનો અગડી કોરિંતી ઉત્તરમ 14 હાસ્યો ધીમો હારી કસનક હતો નવી વાતેથી વાતે કરવાળો આદમીઓથી કોની પણ દેવેથી વાતે કરો છે કુણસી આદમી વને સમજ કર લેની પણ वो આત્માર જોરેથી મર્મ મેને કર્યો છે ભાઈબંધો ફૌલ ભક્તિદાર यहाँ से માં 3 વર્મેર કારણે માલમ કરો છે એક પ્રવચન કર્યો ધીમોધી નવી વાતેથી વાતે કર્યો તીનમોધી મર્મમેરી વાतेઓને આરત કર્યો વાતે કર્યો કતો મર્મમેરી વાતે આદમી આરત કર લેર બોલી વિતાણી છે કેની કળેન જોગો વાતે वो वाते कन किरायनी आपोस्तलर काम धीमो हासे माँ आपोस्तल उन्हें छिंजो को वाते उन्हें दूसरे उन्हें अरत वजू वाते उन्हें करेला रे वो तो भड़ना जो को वार्षिक वाते करी वालू ने येसु देवर आज खबर प्रचार वो हनुज परल जन ने आवचो खबर प्रचार वो जना कुर्नेली घरे माँ नवी वाते माँ वाते किद जो लकान छे और पछे आपोस्तलर काम 19 हासे माँ एफेसु में जो को दूसर वाते माँ वाते कीधे जो लकान છે હનો નવી વાતોમાં యేసు દેવર આજ ખબર પ્રચાર વોजना कतराई को लोग यीशु ने विश्वास कीधे हनो विश्वास कीधे जेर शेर उम्प्रे पवित्र आत्मा उतरन आयो जना वो दूसर वातों वाते कीधे दूसरे वातों वाते कर जेती देवर वातों प्रवचन करो आवचो कन फौलू कहतो छे अगड़ी कोरिंती उतरम 14 हास्यो 3 मुहारी भलाई हिम्मत देरो समझारो रज्जू आत्मार वाते केवाड़ो आदमी वाते करो छू भाईबंध देवर जीवर वाते ने प्रचार करेला रे कतरा मेल चको फौलू कहतो छे दूसरी वाते माँ वाते करेला रे वाते सांभळे ने काई अरत न बतो सांभळे वाले ने काई भड़ाई छीनी हिम्मत छीनी समझारू छीनी कन फौलू कहतो छे एकीर वाते एकी ने कतो एकीर वाते आपने अरत वेणो जनाज
આપણે ઉજ્જી સાંભળનો કન આશા કરાંજા કળીની જોકો વાતે કુણી કરતો આપણે સાંભળીને અત્ર આશા કરાની અગડીર કુરિંતીર ઉત્તરમ 14 મહોત્સવ 4 મોહારી નવી વાતે વાતે કરવાળો ઓર બુજ ભળાઈ કરલો છે પણ આત્માર વાતે કેવાળો સારી સંગીને ભળાઈ કરલો છે ભાઈબંધો નવી વાતે કરેલો રજના दूसर कोणी अरत केवाळ रतो सामने जुको वाते समझ कर लेने वक्त छे न तो संग में नवी वाती उड़ती काई कोचल छे नहीं लपण देवर वाती प्रचार करेला रज संग में भलाई मळरू छे अगडीर कुरिंतीर उतरम 14 महोत्सव 5 मारी तमसे नवी वाते करनो कन कुंतरो छू पण तम आत्मार वाते करनो कन उजी जदा कुंतरो छू संग भलाई ले लेने नवी वाते करवाळो आरत कतो ज पण वोती आत्मार केवाळो जाचो भाईबंधो नवी वाते कर जेती घणो प्रवचन कर्यो ज कु घणो छको पौलू आचो मालम कर्यो छे कुंतलेरो सेती आचो जोको ज प्रवचन कर्यो ज कन पौलू आत केतो छे नवी वाते करेरो वो वाते उर आरत कतो ज वो वाते काई छको आदमी लोकोने वळकाणी वच्चे मालम वच्चे न तो नवी वाते करेरो नाकाम मिताणी छे आपणे सुजोको वर्मीने दिकाळेरो सेती घणो कोनी पण संगमेर कोसलेर वासु भळाईर वासु आरत वजू वाते करेरो कन कजको कतराई को आचो विताणी छे अगडीर कुरिंतीर उतरम 14 महोत्सव 6 मोहारी भाई वो सोच करो नवी वाते करतो मत तमाडे आन सत्यना प्रचार करनो कन ज्ञानेर बोधा करनो कन आत्मार वाते बोधा करनो कन कजको दलिती तमाती वाते न करू तो मारकांड तमेने काई फायदो भाईबंधो पौलो अत केरोजुको ये वाते सामने के देवीर वाते आचो कलान आवजू मालम करेला रे सामने वाले ने सत काई को मालम वचे ज्ञान आवचे देवीर वातेर ग्रहण वचे अक्कल आवचे देवीर वाते ने आचो कलान आवजू बोधा करेला रे से सदा फायदो छे हाँ पण प्रचार करा जुको सामने वाला ग्रहण न करतो केरोजुको वाते अरत नवतो नवी वाते करे मां काई फायदो रेनी कन पौलू भक्तिदार केतो छे नवी वाते करे वाला आदमी कतरा मोटो ज्ञानीदार रतोई कतरा मोटो कृपार वर्मिति रतोई संगमेर कोशलेर वासूज भलाईर वासूज न रतो उमा काई फायदो छीनी कन पौलू सीख देरो छे मालम करतो छे अगडीर कुरिंतीर उतरम 14 महोत्सव 7 मोहारी वांसली के रबक के दम चिनजुको चीज वजा वजना नादे मां परग न रतो बुलाए जुको कुणसो को मारे जुको कुणसो को कुमालवे भाई बंधो पौलू भक्तिदार सारिंगुरी विश्रावण लेताणी नवी वाते कारण केतो छे दी आदमी नानी वाते करीवाळ रजना वो दोई भळन वाते करल तो एकीर वाते एकीने आरत वेनी जना दूसरो आदमी आन आरत कतोज वो दोई कर जुको वाते अरत कांचको मालम वचे हनोज नादे में परक न रतो बुलाए जुको कुणसो को मारे जुको कुणसो को कुमालम आदमी मर्जा जना एक तरीक्यार नाद बोलावचे हनोज वायर वक्ति मां एक नाद बोलावचे ई परक नादे मां न दिखावतो सामने वाले ने काई अरत वेनी मालम वेनी अगडीर कुरिंतीर उतरम 14 महोत्सव 8 मोहारी ततुरार 8 नरजना व्यारे कून तैयार वचे भाई बंधो सामने की वाती ने इस्राएल वाल अड़बीर चाले में रजना समाज वाले ने बलाय ने फाज निकलन जाए ने ततुरव ने बुलाए वाल प्रयाण शुरू करीने एक नादेर आठ रचे हनुज प्रयाण थाम देने उज्जे काट रचे व्यारे ने तैयार वेने उज्जे काट रचे हनु नाली दूसर ततुरार आउटू ने सामने वाट कुणसो आठ को मालम कर रचे वाटेर उड़ती वत काई चाल रचको काई वेरचको आदमी लोग आचो वळकाणी कर लेचे उज बुलाय जुको आठ आचो कळा नवतो समाज तैयार वेनी अगडीर कुरिंतीर उतरम 14 महोत्सव 9 मोहारी हनुस्तम नवी वाते करो जको कळजू नरतो सामने वाले न कु मालम वचे तम वाले थी वाते करो जू रोचो मार प्रेमियर गौर भाई बंदो अर्थ छीन जको दूसरे ने कळीन जको वाते हापण करेला रे केनी काई फायदो छीनी करा जको वाते दूसरे ने आचो अरत वजू रेणो हनु अरत वजू देवरी वाती प्रचार करेला रे
संग कतराई को घणो आंग बढ़न जाव छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 10 हारी जगह में कतराई को तरीक्यारी वाते रहती उन्दे मां हर एक वाते आज कलान रचे। भाई बंधो ये हारी रवड़ती जगह में कतराई को वाते छे से वाते उन्हें रज छे। काई वासक तो वाते करा जको हर एक बोलियों ने अरद कर ले वाल छे। हन रजना हिंदू सेती केनी कलेन जको वाते करेला रे केनी काई फायदो छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 11 हारी वातेर अरद मन न मालूम वतो वाते करवाले ने मां परदेशी ने रुचूं वो मन परदेशी ने रचे। भाई बंधो दी आदमी एकिर जाड़ा एकिन मालूम वेणो कतो दोईर खबरे एकिन एक मालूम कर लेनो कतो दोई ने उंदर वाते अरद वेणो न तो अरद के वालों उज्जो रेणो हनु न रजना उन्हें काई फायदो रेनी एकिन एक मेल वेनी कलेन जो को वाते रतो वो वाते उड़ती काई फायदो छनी वो वाते एकिन एक कलनो एकिन एक समझ कर लेनो जनाज वो वाते उड़ती फायदो छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 12 हारी तम आत्मार वर्मिर काने आसाती छो जेरवासे संगारी भलाई जगू वो तमें ज्यादा वजू कोशिश करो। भाई बंधो कोरिंथी संगमे मां कृपार वर्मे वाल रेर लारे उन्हें चजो को ज्ञान काने वर्मे उर काने कतराई को घणो केली वाल लपड़ानो घणो केलो आचो कोनी संग मेर कोशर वासुज वो बोझा पड़नो कन पौलु भक्तिदार कहतो छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 13 हारी नवी वाते थी वाते करवाड़ो अरत कजे ताकतेर वासु अर्जी करनो। भाई बंधो आत्मार वर्मे थी सजो को नवी वाते होती वाते करवाड़ो वातेर अरत कजू देखनो मालम वेन रेणो हनु तैयार वेन देवर वातेर अरत मालम कर लेताणी देवर वातेर सत्यव ने बोधा करनो नवी वाते होती वाते करन वो वातेर अरत न रतो संग में काई फायदो छनी वो करजु को नवी वाते वन अरत वजू देवर मदतेर वासु अर्जी करनो अरत केर न वंगाव तो नवी वाते मां वाते करे छनी वक्ते ने सुनो काढ़े छनी गमाले छनी गड़बड़ करे छनी कन पौलु भक्तिदार कहतो छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 14 हारी मां नवी वाते थी अरज करू तो मार आत्मा अरज करे छे पण मार दल वो मार रेनी। भाई बंधो वो मार रेनी जो को अरज केनी काम देनी करा जो को वाते अरज वेनी जना हनु अरज वेनी जो को वाते मां अरज करे रो काई बात छे हापण करा जो को कुणसी वाते रतोई वो वाते दूसरे ने अरज वेणो मालम में जावणो कनकजो को पौलुर सोच। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 15 हारी जेरवासे आत्मा थी अरज करू छू दलित सदा अरजी करू छू आत्मा थी गीत बोलू छू दलित सदा गीत बोलू छू। भाई बंधो हापणो आत्मा हापणो दल फायदो पावजू हापणा रज रणो गीत रणो कन पौलु ये हारी मां आवचो कळान आवजू केरो छे देवरी वाते प्रचार करेरो ज कोनी देवीर सेवा सारी कतराई को आवचो आरती ऋणो केनी कळेन जो को वाते मां गीत बोलान तोई अरज करान तोई देवरी वाते कतरा प्रचार करान तोई संग में मां केनी काई फायदो रेनी कन पौलु कहतो छे। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 16 हारी इंकान तो आत्मा तीज विनती करजना बोधा सामने जो को तू कसजे ने समझ करेने जेरवासे तू विनती करजना आमीन कन कुंका छे। भाई बंधो केनी समझ विनजो को वाते मां अरज करान तोई स्तुति करान तोई संग मत जो से पवित्र एक वेन आमीन कन कुकन के सके कु अरत वेणो। भाई बंधो सभा में सदा पवित्र से भड़न देव ने स्तुति करनो नवी वाते होती कुणी ने वाते करतो वाते आवचो अरत वजू केणो ई ज्ञान वन रेणो। अगड़ी कोरिंथर उत्तरम 14 हिस्सो 17 18 हारी मत जो को ये वाते वन सांभळो तू तो आचो विनती करो छी पण समने रजू को भलाई दे लेनी मत तमार सेती ज्यादा नवी वाते थी वाते करू छू जेरवासे देव ने विनती करू छू। भाई बंधो नवी वाते करान तोई अर्जी करान तोई दूसरे ने मेल वेणो आवचो समझ वेणो वाते करवाड़ो आदमी ने खुशी रहतोई दूसरे ने अरतवेनी जेरवासे काई खुशी रहनी आत्मार वड़ती पौलु सेती से मां घणो वेन सजेर वासे और बूझ देख लेताणी
આવજો કળા આવજો અત કેરું છે કૃપાર વર્મમાં હું કેતી કમતી કોનિકન વનભુજ કેતો કોરિંતી સંગમેરી શ્વાસુલને કેતો છે વાતે કરેર વર્મેમાં સદા ફૌલું ઊંધી સેતી ઘણો વેન છે શેર આચેર વાસુ શેર ફાયદેર વાસુ ફૌલું વર કૃપાર વર્મેવુને વાડકમ કરનો કન કેતો છે અગડીર કોરિંતી ઉત્તરમ 14 મહાસો 19 હારીતી વિસન 10 હારીતાણું જોકો એ વાતે વન સાંભળો હનુવતી સંગમીમાં નવી વાતેથી 10,000 વાતેથી વાતે કરજેતી પરલેના બોધા કળજું માર દલ્યેથી 5 વાતે કરજુકો આચો ભાઈઓ તમ અકલેર કારણે નાનકે છુચાબરી નહીં ન રોજું બલ્લા ગુણેર કારણે છુચાબરી નહીં ન રેણો અકલેર કારણે મોટ વેન રો પરલ વાતે કરજુકો જનુર કારણે પરલ જનુર હોટેર કારણે એ જનુતી વાતે કરું છું હનુવતોય ઓ માર વાત માને નિકન પ્રભુ કેરું છે કન ધર્મશાસ્ત્રમાં લખમેલે છે જેર વાત છે નવી વાતે વિશ્વાસ કરવાળાને કોની પણ વિશ્વાસ છેની જેને જ નિશાની નહીં છે આત્માથી વાતે કરેર આ વિશ્વાસીઓને કોની પણ વિશ્વાસીઓને જ નિશાન વેન છે ભાઈબંધો સાંભળી કે વાતીઓને દૂસરે ઓર મેલી વાસુ આરત વજું આપણું વાતે કરનો સેવડીથી આવચો જીવનો રેણો અકલીર કારણે નાનક્યા ચુચાબર નહીં રેર છીણ જો મોટ વેન રેણો નાનક્યા બળાઉર ને ચજુકો કોરિંતી શ્વાસુલને ફૌલું આવચો કળાન આવજું કેરું છે કળંજકો વાતે ઉતી નવી વાતે કરીરો આસિજ કોની વાતે કરતો આરત વેણો જેર વાસુ સાસુ દેવ ચજુકો યેસુ પ્રભુ રાજ ખબરીને સેના આરત વજું કેરે જા સાસુ દેવ ચજુકો યેસુ પ્રભુને શ્વાસ કરેલા રે તમ નસીબદાર હો છો તમારા જીવણેમાં ઘરેમાં શાંતિ સમાધાનને પાવો છો એ વખતે પ્રે દેવરી વાતે સાંભળજો કે તમને સેને પ્રભુ આશીષ દેન और विश्वास में घट करिए आमीन।